अब ऐसे तैसे, मतलब ओकर बाद में फिर चौका से मैं केहेंव नहीं, अब मैं ये चौका में कोई आदमी समझ नहीं आत हे कि बबा का हे अउ माता का हे अउ दाई का हे अउ ददा का हे। तो ओला पता नहीं गुरु बाबा कैसे मोर दिमाग में आइस, मैं 3 दिन ला रात भर जागेंव। जब तक ला ये चीज मोर इतिहास मोला पूरा नहीं मालूम होही, तब तक मैं सुतबे नहीं करंव। जी। तो 3 दिन, 4 दिन जागे से मोला बहुत फर्क मिलिस, बहुत फर्क होइस। बाबा जी के कहानी ला सुने बर, वही कर तो सुनेंव तो मैं केहेंव नहीं, अब एला एक कैसेट बनाना चाहिए। तो एक कैसेट जतका भी मोर जगह रहिस हे, हमर भैया हे पेटी मास्टर संतू लाल जांगड़े, ओला मैं केहेंव तुमन का गाथव, का बजाथव गा, कहीं समझ नहीं आय, मोला रीति रिवाज से बता कि बबा कहाँ आइस, अउ बबा गाँव कोन हे, अउ बबा के दाई ददा कोन हे, अउ बबा का करिस, जी। ओला समझा मोला, ऐसे कहिके। फिर समझाइस, बताइस। फिर ओकर बाद में गुरु बाबा के जन्म कहानी, माता अमरौतिन, बाबा महंगू दास गिरौदपुरी, बाबा महंगू दास हल चलाए बर गिस।